असां लाइ सिंध वतन आहे। असां लाइ सिंध वतन आहे, असांखे रूह ते पातल, असां लाइ ॼण बदन आहे। असां लाइ सिंध वतन आहे, असांखे रूह ते पातल, असां लाइ ॼण बदन आहे। इहा ज़मी मुंहिंजी, इहो मुंहिंजो गगन आहे। इहा बेश्त मुंहिंजी आहे, इहो बाग़े अदन आहे। इहो दिलदेस मुंहिंजो आहे, बिना जंहिंजे उघाड़ो मां, वतन ई वेस मुंहिंजो आहे। चवीं थो जिस्म मुंहिंजे तां, इहो तूं वेस लाहींदे। चवीं थो जिस्म मुंहिंजे तां, इहो तूं वेस लाहींदे। कंदे लीणूं लिङनि जूं तूं बदन मुंहिंजो विरहाईंदे। कंदे टुकड़ा मोहबत जा नवां नक्शा बणाईंदे, इहे नाटक रचाईंदे। लिकी जे वार करणो अथई असांखे रूह पंहिंजे खां, अगर जे धार करणो अथई अचे को खून जो दरिया, अवल सो पार करणो अथई। गंगा जमुना जे पाणीअ सां, गंगा जमुना जे पाणीअ सां निभायो कोन तो नातो। सिंधुअ जे जल ते जीअंदे सिंधुअ सां वेर तो लातो। सिंधु जो पीउ आहे मुंहिंजो, सिंधु जा माउ वांगे आहे। सिंधु जो पीउ आहे मुंहिंजो, सिंधु जा माउ वांगे आहे। वतन में साह जिन जो आहे, वतन तिन जो बदन आहे। वतन ते जिन पढ़ियो कलमो, वतन ते जिन पढ़ियो कलमो, वतन तिन लाइ कफन आहे। असां लाइ सिंध वतन आहे, असां लाइ सिंध वतन आहे, असां लाइ सिंध वतन।